जंगलेम किदो भाटारो नगारा। हा, हा। सरसी खोळाम किदो धुळेरो शिरा। अरे भाई बाबा। प्रभु, हा। सेवा भाया धुळेर शिरा करताणी, अरे, भोग लगान चलगो। आओ, वो भोग आजही आपण लगायो। कोनी काई? हा, हा। गुलाब महाराज, अरे, वो भोग आपण आजही लगारेछा। शाबास। हारो मांडवा ताण दिने तो सेवालाल महाराजेर नामे चरी खोदताणी, हा, वो चरीमा आपण भूमीर पूजा करेवाळी गोरगंगा छ। शाबास। कोनी काई? हा, हा। वो बापू वळण लगाय जकोण आपण वात करेछा। अरे वा। वो मार्ग वतागो। आओ। एकच वात कोनी। हा। जेजुरी राजारी उलोटो रे नाव। मारी छोरी ओने करू बचाव। अरे नामेरो वाजा वजाव देवालय। अतरा वर्णन कतराई किदे, सात समुद्र की स्याही करूं लेखनी बन राय। ये पृथ्वी का कागज करूं सेवादास महाराज, तेरा गुण लिखे जाए। वा रे वा। ये पृथ्वी कागज किदे, समुद्र स्याही जर किदे, वो सेवा भायारो आपणे गुण लखतो आयनी। असो कार्यक्रम सेवा भाया चलो। वो जागे पर महान तपस्वी रामराव बापू सुद्धा कार्यक्रम चलगो। वा रे वा वा। कोनी काई? हा। ए देवता वेगे मार गोकुळे मा। वो सेवालाल महाराजेन हरदक किदे, ए घरे माईती हमार बाप चलगो, हमारी याडी चली गी। हाओ। याडी याडी कोछो, याडी कत मळछ। हा। जेन याडीन बाप छे वो जेन कळछ। कळछ रे बापू। आज कळरो हमारे चार बेटा आणि एक बेटीन। हा। फुलात फुल जायचे, प्रेमात प्रेम आयचे। आयचे। वो प्रेम कती मळेवाळ छे चा? मळेनी, मळेनी। ए घरे माईती याडी आणि बाप चले गे। हा। वचेट बाप छ, मोटो बाप छ, नानक्या बाप छ। अरे। पण वो बापेर सर आयनी। आयनी, आयनी बापू। ए घरे माईती याडी चली गी, वचेट याडी छ, मोटी याडी छ, नानकी याडी छ। हा, हा। पण याडी सर आवाळ छे ता हो? आयनी, आयनी। मावशीने चारला भात आणि आईने डोक्यावर फिरवला हात। नुसता हात जर फेर दिनी याडी, हा, तो पेट झाप जावतो हो। आवडा आशीर्वाद याडी बापेर छ। हा। पण संत उपमा देमेले, मातृदेवो भव, पितृदेवो भव। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। सारी कमाई ओरे हातेरी छ, सारी कमाई ओरे हातेरी छ। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। सारी कमाई ओरे हातेरी छ, सारी कमाई ओरे हातेरी छ। खरी पुण्याई याडी बापेर छ, याडी बापेर छ। हा, हा। ई सारी कमाई वंदेर हातेर छ। वा रे। फेर हमार सखरू बापून हमार सीता याडी। हा। वंदेर हातेर कमाई छ। वा रे। चार लाल छ। हाओ। कोनी काई? हा। ई पुण्यशक्ती मोटो याडी आणि बापेर छ। वा रे वा। कोनी काई? हा, हा। ए काबर कष्ट किदे वे लांबन काळे। बाल बच्चा सारू ये बेटीचा डोळे। शाबास। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। सेती मोटो जीवाळा जर वेतो याडी आणि बापेरो। अरे वा। कोनी काई? हाव, प्रेम कती मळेवाळो छेई। छेनी कतराई। पिसा दिलेली मोटर गाडीरे कती मोल मळेनी बाप अन याडी। हा, हा। कोनी काई? अरे। पिसाती विमान गाडी लेल्या, मोटर गाडी लेल्या, टू व्हीलर लेल्या, फोर व्हीलर लेल्या। हाव। पण याडी बापेरो प्रेम कती मळेवाळ छेई। मळेनी, मळेनी। खरी पुण्याई याडी बापेरी जय, याडी बापेरी जय। सारी कमाई ओरे हातेरी जय। सारी कमाई ओरे हातेरी जय। खास कमाई याडी बापेर छ। एक नेता आपणे समाजेम वेताणी चलगो, वाह। और ही कडी बोलू छू आणि मार भजनेम पुण्यराम देवाळ छू। हा, हा। गवलीम आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाबा। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। गवलीम आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। गवलीम आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। हे चारी वडी डुंगर दडिया वत गवली गाम। कोना कोना माई मारे नायकेरो नाम। चारी वडी डुंगर दडिया वत गवली गाम। कोना कोना माई मारे साहेबेरो नाम। गवलीम आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। गवली खेडा एक चारी वडीती डुंगर दडिया छ वत गवली गाम छ। नायक नेतारो सारी कोना कोनाम नाम छ। 11 वर्ष राजधानी चलायो। हा, हा। फुलसिंग कॉलेजेर अंगाडी काढो, ओमाई हमार साहेबराव भाऊ शाळा शिको छ। शाबास। कोनी काई? हा, हा। काई ओमाई शाळा शिके तो आज कलेक्टर छ। अरे ई वा। पुणे वो नाईक नेता छ। हा, हा। कोनी काई? हाओ। ए गोर समाजेरे सारू किदो तळमळ, नेता किदो तळमळ। खुर्ची वाटेरो उठो वे कोनी झोळ, उठो वियो कोनी झोळ। ए गवलीम आयो नेता जलमेन रे, जलमेन। भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। असो एक नेता वेतो निर्मळ, कुणसी वातेर कोनी वे दिनो घोळ। कोनी काई? 11 वर्ष राजधानी चला पण घोळ वे दिनो कोनी। आजेर मुख्यमंत्री काई घोळ वेरे छ हो। ए केरो रामदास आसो नेता कोनी मळ, आसो नेता कोनी मळ। सारी जनता सारू नेता किदो तळमळ, घणो किदो तळमळ। गवलीम आयो नेता बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। पोरागड छोडा। जय सेवा। सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक।